जय धर्मेस। एकदम भितरेन ती। मतलब नाभिन ती उरखना चाही, खाली इस्ते के लिए मला। जोर से मेंजरना चाही कि इसन नम्है चाला अड्डा नू, अबड़ा पद्दा नू मेंदरना चाही, निम्है पड़ा, अबड़ा जो काम नू आर गे मेंदरना चाही दगे। जय धर्मेस। और उनको। जय धर्मेस। जय धर्मेस। आगे, आगे। तो दगे इसन चाला अड्डा नू होरमार इन्ना अलखा लगनर, होरमार दव रअनर, होरमार खुश रअनर, होरमार गे बहुत बढ़िया लक्का लक्की रई। चाला में पहले में बात आ जा रही है। हाँ, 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 हाँ। तो दगे ठीक रई, अक्कुन बढ़िया से संदेश मनो को, नमा गे नम्है समाज गे होरमा आलर गे संदेश ई वीडियो पूरा कोना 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 नू अंड़सो कालो। और बिफे वाला वीडियो गुट्ठी ईरकर नीम? ईरकम? हाँ। दव लग्गिया? हाँ। नीम ईरकर मल ईरकर? ईरकर? ओहो। एरके इन्ना हो, इन्ना ओन्टा नीम भजन पढ़कर के एड़पा भितरे मला, अदिन इन्ना सज्जकादन, अदिन हेरके, ठीक रई? और नम्है समाज नू कुछ कुछ संदेश चिआ ताकि होरमर प्रेरित मनो। दगे तेंगा। एंग्है बटुंका पद्दा और फुलोरा। तो एमा गे तो चाला बरदम हने बहुत बेस लग्गी। और बिफे गे हुल्ला नू भी काम धंधा नना का मा नने सेवा पूजा गुट्ठी चाला मा बरई होले मा ठीक लग्गी। और ननोय होले जिया कया गे भी हुरमी गे एकदम साफ सुथरा लग्गी और चैन अलग लग्गी। अच्छा। पूरा, हाँ, इन्द्रिम भी काम ननोन बओय और अम्बा की मा ननोय उल्ला ई सेवा पूजा होले गा मा बेस लग्गी तो उन्दम बआ की अंत। ठीक है। तो ई संदेश चिआ लगी तो बहुत दव रई और एन्नेम होरमर की मन्ना रई और इन्ना नम्है बिफे उल्ला धर्मेस की कमचका उल्ला हिको, पहले गा बहुत टाइट से मना लियर, है मला, बहुत पढ़े कड़क रहचा, लेकिन इन्ना ढीला सीला मंजा तो बिना लोटा के पेंदरी लेखा मंजकत केरकत। हाँ, बाय। ओ, हनी तो थिम्बिच्छा पद्दा सुमरी नामे, तो बरआ लक्कम चाला, तो अक्कु ने हूँ बरनर ख़ने हूँ बरआ हूँ बरदम, तो अक्कु बरओम अक्कु तब। तो अक्कु एन्ने परिया नू होरमा दूसरा जो धरम मनु आलर अपना अपना धरम अड्डा नू कानर, तो एन्ने पच्चो पचगी आलर गे गा होरमर गे बरनम चाही। एन्देरगे कि नीन बहुत सारे काम नंजकी, होरमी टाइप के नंजकी, लेकिन इन्ना ई धर्मेस दिम इन्ना निंगा साथ चिओत और बअनर की मतलब ओन्टा डंडी हूँ पाड़के मतलब जिया कालो बरे नेह संगे मल काना, ठीक नी मला? ताकि नम्है पच्चो पचगिर होरमर अख़ोर नाम अख़ोत कि इदिन नम्है धन दौलत खुर्जी हिको। हाँ, नीन बाय, नीन संग देखेंगे। जय धर्मे। जय धर्मे। किन बिट्ठा पद्दा हिके, उतना उरे। और सरना मल बरओय तो चैन मल लग्गी, और बरओय दरा हूँ कालोय दरा दम काम मनी। हाँ, हाँ। आलर बअनर काम बा, मल बरनर मला। हाँ, हाँ, हाँ। तो सरना ती कालोय दरा दिन ती बग्गे काम नना। बग्गे नना। हाँ, तो सरना बरउर मइय्याँ तेजी बरी काली मला, हाँ। शरीर स्वस्थ मनी काली, हाँ। विचार हूँ स्वस्थ मनी काली। और उल्ला ननोय ता बग्गे काम हूँ पोल्लोय नना। हाँ, हाँ, हाँ। और सरना ती कालर की नीन काला अन्ने पूजा पाठ किरकिर एन ओनेन मोख़ेन दर काले, और हाँ, हाँ। काम अदिन ती बग्गे ननोय। और हाँ, हाँ। पैरिन ती ननोय आ बग्गे काम ननम पोल्लोय। पोल्लोय, हाँ। और बिफे उल्ला नू ज्यादा काम मनी। तो दूसरारिन एन्देर संदेश चिआ बेद्दालदी? चाहे हने होरमारिन, भई बहिन एरिन होरमारिन बरना गी कोशिश ननके, और नम्है चाला इदिम मंदिर हिको। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो इया मनानोत होले नमा गे खुश रओत, और ख़द्द ख़र्राई होरमाई खुशिम रओ। होरमन बरदर तो कुद्दत रहित रवाए। हाँ। चाला आयो दिम एंगन बछाबाचा। अरे और बाप। चाला आयो दिम एंगन हुरमी नन्तचा। हाँ, हाँ, और ख़द्द ख़र्रन जवान सेवान नंजा और मड़वा झड़वा बढ़िया से हनी नन्तचा। और एने गा इसन मल बरआ लक्कन, मगर एड़पा गुसन अम्मे तुन्दलकन, मगर चाला आयो नू नामे ननके तुन्दलकन। दव ले, दव ले, हाँ। मगर एकदम गने बढ़िया सुना नंजा चिच्चा, मखले एने एकदम दिमाग खराब मंजके चंगाई। चाला आयो दिम एंगन एकदम टेम्पा हूँ चिच्चके चा, और बढ़िया सुना होरमर एंगदा बगरिन, अक्कुन जुड़ी जुम्मे बाचकन चिच्चकन, और एकदम अम्मे तुन्ददन एड़पा नू, चाला आयो नू नामे ननर की। दूसर की कत्थन मेनर की इसन मल बरआ लक्कन। मगर अक्कु गा बरचकन केरकन, और अदिगे नामे नुम रअदन एन। तो जय धरम। तो दूसरर की कत्थन मेला, मन्ना मेला, नम्है चाला आयो की कत्थन मेन्ना रई। दूसरर गा नमन उल्टा सीधा बरओर, अदी की दिमाग कुन काम नन्ताचकन मला। कि नमा गे दूसरर की कत्थन मेन्ना मला। तेंगा बाबू नीन, नीन अपन लड़कारिन एन्देर संदेश चिआ बेद्दय, जैसे कुन नीन ओन्टा इकला बरचकाय दा लड़का में से, और नम्है समाज नू लड़कारिन नमन बरआलनर आरिन एन्देर संदेश चिआ बेद्दय, निंग्है अपना परिचय तेंगते हुए। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे संजय उराँव, एन कमभिट्टा पद्दन ती बरचकादन इसन। और एन लड़कारिन यही बअना चाहदन कि इसन बरआ और होरमर पूजा नना और होरमर नम्है जवानर मतलब एड़ो बेड़ो मंजकानर, ई धर्म अड्डन मोधरआ लगनर। अन्ने लेखा एन होरमा जवानरिन बअना चाहदन कि इसन बरआ और पुरखर की जो इसन मंजका रई अदिन पूजा नना और अपन जिया कयान और अपना पढ़ाई लिखाई की, मतलब अपना पढ़ाई लिखाई होरमिन इसन नेआ और पूरा नना, एन यही बअना चाहदन। दागे ठीक रई। और निंगन एन निंगन मेना चाहदन कि इसन नम्है इसन ना ई चाला टोंका नू खेल मल्ला। और मतलब नाम ना बहुत दौले लेखा धर्मेसिन पूजा पाठ नना लगदत। और भरनी गुट्ठी हूँ मल मना लगी। तो कभी कभी एंगा गे लग्गी कि हो सके नम्है खेल गुट्ठी खरखी रिचगन हूँ भरनी शुरू मनी काली तसे। भरनी पद्दन मल मनी। मनी का है मामा नु? हल्का मनी, कहाँ चु हल्का मनी। तो एन पूर्ण रे काम पद्दन। हाँ, हाँ, तो ये काम आदि उती रई बार की मल पूर्ण। पूरो मल पूर्णर से बाद मला पूर्णर, इसन, मल तो पूर्णर से एन निंगन मेना बेद्दोन कि मल्ला खेल और इन्ना बड़ा शांत स्वभाव से मना लगी रई, तो नीन अदी के बारे में संदेश चिआ। एंग्है बुलियो रे, किनबिट्ठा पद्दा। होरमाय ही अड्डा बारे बअदम पूजा पाठ नन्ना रई। होरमाय गही दव लेखा जिया जंतुर। होरमायरिन दव लेखा परिचय चिअना रई, ख़द्द ख़र्रय गही स्कूल। होरमाय स्कूल कालोर, कॉलेज कालोर, बढ़िया से लिखाई है, पढ़ाई मतलब है। पूर्णर गुट्ठी अदी के बारे में तेंगा, जैसे बहुत ज्यादा नम्है पूर्णर गुट्ठी तो नेका नेका गे पूर्णर गुट्ठी दव मल इथरी और मल दव लग्गी और लेकिन इसन ना खेल गुट्ठी मल्ला और बड़ा शांत स्वभाव से लग्गा लगी और होरमर प्रेम भाव से पूजा पाठ करा। अदी के बारे में तेंगा कुछ। अदी के बारे में। हाँ। अच्छा, दागे नीन तेंगा दागे, तब निंगा एकासे लग्गा लगी। अदी के बारे में। दव लग्गी, इदी गाँव आदि उती मल पूरा चिई बअना, दर मल पूर्णर अखड़ा नू। अच्छा, अच्छा। भल्ला जोर से बेचर नू मल पूरो। अच्छा, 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 अच्छा। ईद हूँ कोहा संदेश हिको। तो एन ए पद्दन ता अगुवन नू आसिन हूँ 2 मिनट की फिर मेना चाहोन कि नीन गा खेल गुट्ठी हूँ, खेले हूँ बहुत असदय गुट्ठी नू मेंजकादन। और इन्ना खेल गुट्ठी हूँ अंदर का तो इसन बार की एमा गे हूँ मतलब शांत स्वभाव लग्गा लगी रई और बड़ा दव पवित्रता लग्गा लगी। ऐसे भरनी नम्है समाज ता होरमी उसन मनी दिम और आद गलत मल्ला को नम्है धर्मेस गही दिम हिको। तो इदी के बारे में तेंगा। तो एंग्है बअना रई, एंग्है नगड़ा किनबिट्ठा बड़ा टोंका एड़पा हिको, एंग्है बैजू उराँव नामे हिको। विशेष बअना रई कि इसन एंग्है बअना रई इसन कि खेल इस कारण से मल नोड़दन, इसन जो भी शुरू मंजा उल्लन ती एन बरते रअदन, एरते रअदन, इसन भरनी मनी मल मनी से बात मला और खेल होन्दरा लक्कम। खेल मल नोड़ना ही कारण इमदिम हिको कि ख़द्दारिन डंडी गुट्ठी पाड़ा एबादन, होले मल पाड़ना तनी एन खेल अस्सा से तनी पोल्लदन पाड़ा, से ले खेल मल नोड़दन। अब खेल नोड़दन होले भजन तनी उल्टा पल्टा पाड़ना सिंगा तनी ठीक मल मनी। से ले खेल मल नोड़दन, ओथार किला मंदन कादन। अखले खेल संगे पाड़ा उन्ना ठीक रहचा, अदिन पोल्लदन से ले तनी। तो एन पूरा आदिवासी समाज ता एन्ने अगुवाई ननू वाला सिन एन चाहोन का नीम हूँ जय धर्मेस जरूर ननके और ईस गही दुआ चिके कि ईस अगुवाई नन्ते रओस। एकले हूँ बरआलियस ईस गही बारे में बहुत प्रशंसा मेंजकन और खुद इन्ना बयन बालदस। तो ई साहब की जो अगुवाई ननू वाला जो बेहतरीन तरह से अगुवाई नन लगदस, पूर्व मुखिया आसिन हूँ मेना चाहोन कि समाजन इन्ना बढ़िया से दव लेखा संदेश चिआ। हाँ, तो अदिन तो पहले नम्है धर्म बहिन आद बेहतरीन तरह संदेश चिआ बेद्दा लगी, तो अदिन चाहोन कि नीन इतरा कैमरा तरा एरय होले निंग्है पल्ला प्रभाव पड़रो। नम किय्या झुक्कुरदत कादत, एलचना मल्ला नमा गे, नमा कोहा काम नना लगदत, तो इतरम एरोर होले निंग्है ई जो वीडियो गुट्ठी आद बढ़िया थो, दागे बाय। एंग्है नामे हिके, होरमारिन जय धर्म। जय धर्म। एंग्है नामे हिके सुनीता उराँव और पद्दा कनबिट्ठा। तो ई चाला डहरे नंग्है बरना बहुत जरूरी हिको और ई नंग्है असली धर्म हिको। तो दगे नीन हूँ ओन्टा अन्ने संदेश चिआ बढ़िया सा। जय धरम, एंग्है नामे बिगल उराँव। बहुत ही खुशी का बात हिको। इन्ने नम्है समाज ता आलर एड़पा पल्ली नू दव लेखा एगनर, दव लेखा पूजा पाठ गुट्ठी ननर, चाला टोंका हूँ बरनर। इन्ना धर्मेस ही देन हिको, धर्मेस ही देन हिको, धर्मेस ही दिम नमन ई बग्गे आलारिन ओन्दरका रअदत, धर्मेस ही दिम नामिन नाम ननदत। एन्देरगे इन्ना नम्है ख़द्द ख़र्रा जानी छवार सुख शांति से एड़पा पल्ली नू रअनर। इन्ना होरमर जेतना भी मल बरचकर रअनर आर हूँ होरमर ही बरना चाही। कुक्को ख़द्दर हूँ लेकर, कुक्को ख़द्दर गुट्ठी होरमर आयो बाबर गुट्ठी। सबसे ज्यादा तो एन बअदन कि नेखा ते 30-40 साल मंजा पच्चो रओ या मेतस रओ। आर ही तो धर्मेस ही नामे दिन रात नन्ना चाही और धर्मेस गुसन बरआ की गोहरारना चाही। एन्देरगे दूसरा ननजातियर रअनर नेखा जो 60 साल मंजा केरा, 40 साल, 50 साल मंजा तो आर धर्मेस ही दिन रात गोहरारनर। लेकिन नम्है समाज नू एन्देर रई कि नमा गे एकअम भी फुर्सत रओ, एकअम भी समय रओ, तो भी नाम एन्देर नन्दत, नम्है गुसन समय दिम मल्ला बआ कि नाम चाला टोंका मल कादत। अगर चाला टोंका अगर बृहस्पतिवार उन्दुल 2 घंटा के लिए हूँ बरओर कालोर, एकदम बुजुर्ग बुजुर्ग आलर चल बरओर तो समाज एकन मल परदो, परदो। लेकिन नाम एकदम बिल्कुल कुड़ही हिकदत, अन्ने के चलते नाम इन्ना चाला टोंका मल बरदत। और नाम एन्देर नन्दत, नीकिम हूँ चाला टोंका गुट्ठी बरआ लगनर, आयो बगर बरअनर या मेतर गुट्ठी बरअनर, तो नाम एन्देर मनदत, हिसिंगा मनदत। हिसिंगा मल्ला मन्ना, इन्ना होरमारिन एकदम लाइन अप नना के होरमारिन, जेतना भी माँ बापर रअनर, जेतना भी नम्है आदिवासी समाज रई, आरिन होरमारिन ओन जुट नना की खोंडा की एकदम चाला टोंका ओन्दरना रई। और बढ़िया से नमा गे पूजा पाठ गुट्ठी ननो, तब इन्ना नम्है समाज परदो। इन्दम बाकी जय धरम। तो इस प्रकार से हमारे समाज के एक एक व्यक्ति को, एक एक व्यक्ति को ये एहसास दिलाने का काम किया जा रहा है कि हम एक व्यक्ति नहीं, मैं एक व्यक्ति नहीं, मैं एक समाज हूँ, मैं एक परिवार हूँ, मैं एक देश हूँ, मतलब मैं एक महान व्यक्ति हूँ, ऐसा प्रयास किया जा रहा है, उनको समझाया जा रहा है कि अपने आप को एक व्यक्ति नहीं समझें, क्योंकि आप अगर अपने आप को समझ लेते हैं कि हम एक समाज हैं, मेरा उन्नति घर की उन्नति, मेरा सफलता परिवार का सफलता, मेरा सफलता समाज का सफलता, मेरा सफलता देश का सफलता। इसीलिए प्रत्येक व्यक्ति से हम कहना चाहेंगे कि अपने आप को एक व्यक्ति ना समझते हुए अपने आप को एक समाज समझना है। क्या समझना है आप लोग को? कि मैं एक समाज हूँ। जब मैं सफल होऊंगा तो समाज सफल होगा, मैं सफल होऊंगा देश सफल होगा, मैं समाज होऊंगा तो मेरा घर और परिवार सफलता की राह पर चलेंगे। तो सबसे पहले कहाँ से शुरू करना है? कहाँ से शुरू करना से? कहाँ से करना है? स्वयं से। चलिए एक बार सबके लिए तालियां बजा दो, बहुत अच्छा लगा। कहाँ से करना है शुरुआत? अपने आप से, ठीक है ना? हम लोग दूसरे जगह भटक जाते हैं। चलिए, ये बहुत बड़ा संदेश अपने समाज के लिए जाएगा और इस संदेश को समझिए और इस संदेश को सुनिए और अपने घर में, परिवार में, बाल बच्चे में और पूरा समाज में सरनामय का माहौल जल्दी और जल्दी बनाएं और सब प्रचार करें। सब जितना हो सके प्रचार करें, यूट्यूब से करना है यूट्यूब से, फेसबुक से फेसबुक से, जहाँ से आप कह सकते हैं तो कह के, आप बोल सकते हैं तो बोल के, आप सुना सकते हैं तो सुना के, लिख सकते हैं तो लिख सकते हैं। इतना ज़्यादा प्रचार करो, इतना ज़्यादा प्रचार करो, इतना ज़्यादा प्रचार करो कि आलोचना करने वाले अपने आप साइड हो जाएंगे, अपने आप साइड हो जाएंगे। ऐसा सब प्रचार करो, जितना भी वीडियो देखेंगे सारे लोग से हम यही चाहेंगे कि प्रचार करो। आप मोबाइल से करो, चाहे जिससे जितना हो सके आप कह के, सुना के, करके जितना हो सके प्रचार करिए। चलिए, इस महान संदेश को आप समझें और अहमियत को समझते हुए अपना समाज के लिए पुण्य काम करें और अपना पुण्य और समाज का पुण्य के लिए हम सारे भागीदार होंगे। ताकि उनको ताली खरखा। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस।